Presented by Sindhu Films. Chulbuli Recording Studio, Dhurupur. परेशान हो मारे लागे माई हमके जाती जाई जान हो काहे करेला मिले खाती परेशान हो मारे लागे माई हमके जाती जाई जान हो कुछ दिन रात जा वानी अपन पास में कुछ दिन रात जा वानी अपन पास में करवट फेरी रोजो रतिया बीता हवेनी आहवे जवानिया कोस में हो करवट फेरी रोजो रतिया बीता हवेनी आहवे जवानिया कोस में आहवे जवानिया कैसे के कहीं हमरो कहरेला मान हो अपन ही धन खातिर सही लो बजन हो कैसे के कहीं हमरो कहरेला मान हो अपन ही धन खातिर सही ला गजन हो समझा तो बतिया नाता हो जाए लॉस हो समझा तो बतिया नाता हो जाए लॉस हो करवट फेरी रोजो रतिया बीता हवेनी आहवे जो